महर महर मोर गांव के माटी, ममहावय गली दुआरी। पांव पखारंव नित दिन दाई, भुइयां मोर महतारी। सबले सुघर, सबले सुंदर, सबले सुघर, सबले सुंदर हमर गंवई गांव। बिही के बगइचा इहाँ अमरैया के छाँव, बिही के बगइचा इहाँ अमरैया के छाँव। छत्तीसगढ़िया आंव जी, छत्तीसगढ़िया आंव ना, छत्तीसगढ़िया आंव जी, छत्तीसगढ़िया आंव ना। निचट अड़हा देहाती गंवइहा आंव जी, छत्तीसगढ़िया आंव ना। मया के मतलब नइ समझे तौ मया करे के मतलब नइ हे। मया के मतलब नइ समझे तौ मया करे के मतलब नइ हे। मया हे पूजा, मया इबादत, मया ले बढ़ के मजहब नइ हे। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज आप मन के बीच म मनोज आदले जी हवंय और आप मन देखत हो सीजी मैना चैनल। तो आवा हमन आप मन ला श्री आदिले, मनोज आदिले जी से बात करावत हन, काबर कि इमन अभी के उभरता हुआ कलाकार हैं, नौजवान हैं और इमन पंथी छत्तीसगढ़ी गाना गाए के साथ साथ इमन बांसुरी बजाए के शौकीन भी हवंय, हारमोनियम प्ले भी करथें कि देवा। और इतके छोटे से उम्र में इतना बड़े उपलब्धि ला इमन हासिल करके आज हमर बीच बैठे हैं, तो हमन डायरेक्ट आप मन ला मनोज आदिले जी से बात करावत हन कि ये सब विधा में इमन कैसे आइन और काकर प्रेरणा से आइन, तो अपन नाम के साथ आप मन ला इमन परिचय कराहीं। जय जोहार संगवारी हो, प्रणाम। अउ मैं सबले पहिली तो सहस्त्र धन्यवाद अर्पित करत हंव सीजी मैना चैनल के, जउन ह मोला ए सुअवसर प्रदान करिच अउ मोला जनता के बीच म सीजी मैना चैनल के माध्यम से आए के मोला मौका मिलिच। तो मोर नाम हे मनोज कुमार आदिले जी, जइसे अभी डॉक्टर साहब ह बताइस हवय। मैं कोई विशेष उपलब्धि तो नइ रखंव, लमेर गांव म रहिथंव अउ गीत संगीत ला मैं ह वइसे तो कुछु नइ जानंव, लेकिन सुनथंव, बहुत सुनथंव। अउ बचपन ले सुनत आवत हंव, बड़े-बड़े कलाकार मन के सुनत हवंव। हमर गांव म जब रहस गम्मत लीला होवय, तेन मन ला सुनंव। अउ ओकर संगे संग टीवी, वीडियो, रेडियो म जतका गीत संगीत चलय, ओतका ला सुनत रहेंव। हमर सियान मन जब कभी भी किस्सा कहानी अउ गीत संगीत के बारे म बतावय, ओ मन ला सुनत रहेंव। त बस ओही सुनते सुनत मैं ह ए क्षेत्र म मैं आ गएंव। तो मनोज आदिले जी, आप मन ये क्षेत्र म आए हव, तो आप मन अपन प्रेरणा स्रोत काला मानथव? मोर ए सब, ए क्षेत्र म आए के श्रेय मैं देना चाहिहंव मोर सतलोकी दादा श्री धनवा आदिले जी ला, जउन ह मोला बचपन म किस्सा ज्ञान के साथ साथ गीत संगीत भी सुनावय, अउ ओही मोर असली प्रेरणा के हकदार हे। ओकर साथ साथ मोर पिताजी भी ह गाना लिखथे अउ गाथे भी, तो मैं ह उनकर मन के बीच म रहे हंव, मोर सौभाग्य के बात ए। तो मैं उनकर मन से ही, अपन दादाजी, अपन पिताजी के माध्यम से ही ये सब चीज ला सीख पाए हवं अउ आप मन के बीच म आए हवं। अउ जतका टीवी रेडियो भी म मैं सुने हवं, मैं मानथंव कि सब ह मोर गुरु ए, सब वही सब ए। हमर छत्तीसगढ़ तो वइसे गीत अउ संगीत के क्षेत्र म अपन बहुत ही महत्वपूर्ण स्थान रखथे। तो गांव-गांव म बहुत ही कलाकार हवय, जउन मन गरीबी के माध्यम से आगे नइ आ सकय, ओमन हमर तालाब, नदिया, हाट बाजार म, गंवई गांव म हर एक अपन गतिविधि, क्रियाविधि के माध्यम से गीत संगीत ला व्यक्त करथे। बस ओही मन ला सुन सुन के मैं ह ए जगह म पहुँचे हंव सर जी। तो आदिले जी, आप मन सीजी मैना के दर्शक ला आप मन बढ़िया विस्तार से सारा चीज अपन प्रेरणा स्रोत और कृति उपलब्धि के बारे में बताए हो कि देवा। तो आप मन एक गाना आप मन सीजी मैना के दर्शक के सामने पेश करो। महर महर मोरे गांव के माटी, महर महर मोरे गांव के माटी, ममहावय गली दुआरी। पांव पखारंव नित दिन दाई, भुइयां मोरे महतारी। सबले सुघर, सबले सुंदर, सबले सुघर, सबले सुंदर हमर गंवई गांव। बिही के बगइचा इहाँ अमरैया के छाँव, बिही के बगइचा इहाँ अमरैया के छाँव। वाह, वाह आदिले जी, ये गाना तो आप मन के बहुत ही ज़्यादा प्रकृति से जुड़े हुए और प्रकृति ला नमन करते हुए गाना हे, जेन हा हमर सीजी मैना के जो दर्शक हे, तेकर मन का मोह डारही कहि देवा। तो आदिले जी, आप मन के ये गाना ला सीजी मैना के दर्शक जो सुनत हवे, तो एकर साथे साथ आप मन सीजी मैना के दर्शक जो हवे, तेला आप मन अपन शिक्षा दीक्षा के बारे में बताओ। मोर पढ़ाई ह हिंदी साहित्य म एमए हवय, अउ ओकर साथ म मैं ह बीएड भी करे हवं विश्व भारती शिक्षा महाविद्यालय रायपुर से। अउ अभी मैं ह अउ चाहथंव कि पढ़ लेतेंव करके, लेकिन परिस्थिति के कारण नइ पढ़ पाएंव। अगर मोला अवसर मिलही, त मैं जरूर अउ कुछ न कुछ पढ़ना चाहिहंव। तो आदिले जी, जैसे कि आप मन एमए करे हवा और बीएड भी कर लिए हवा, तो कभी शिक्षक बने की कोशिश करा, नहीं करा? अब मैं हा प्रयास तो करे रहेंव, लेकिन पढ़ाई लिखाई में वैसे ओतका ज़्यादा मोर इंटरेस्ट, हृदय के बात कहूँ तो नइ रहत रहिस। एक गीत संगीत के क्षेत्र में ही रहत रहिस, अउ कुल मिला के मैं खिंचा गए वे क्षेत्र में। अउ मैं मानथंव, अगर व्यक्ति ठान लेवय मोला ये काम करना हे, तो वो बिल्कुल कर सकत हवय। शिक्षा में वो गुण हवय, सबे कोई शिक्षित बनय, अउ इही ह विकल्प ए संसार के सुशासन अउ सुसंरचना के लिए। तो शिक्षा बहुत महत्वपूर्ण स्थान रखथे। अउ महूँ ह अगर कहूँ ये क्षेत्र में नइ रहतेंव, त निश्चित रूप से आज शिक्षक ही रहतेंव। तो आदिले जी, आप मन जो अपन इतना पढ़ाई लिखाई, इतना जो डिग्री धरे के बाद आप मन संगीत के दुनिया के चयन करा कहि देवा और संगीत के दुनिया में गोता लगा के जनता मन के जो जीवन हे, तेला मधुर वाणी से, मधुर पंक्ति, मधुर गीत से आप मन खुशमय बनावत हव कहि देवा। तो एकर लिए तो जनता आप मन के आभार व्यक्त करही के ही कहे जाए, करबेच करही जनता ह आभार व्यक्त कहि देवा। तो आप मन दर्शक मन ला एक गाना और सुनावा। जी। मया के मतलब नइ समझे तो मया करे के मतलब नइ हे। मया के मतलब नइ समझे तो मया करे के मतलब नइ हे। मया हे पूजा, मया इबादत, मया ले बढ़ के मजहब नइ हे, मया ले बढ़ के मजहब नइ हे। संगवारी हो, देखा, ए जगह म आदिले जी अपन गीत के माध्यम से कहत हे कि प्यार ही एक ऐसा चीज है, मया ही ऐसा चीज है, जेहा नीचे से लेकर ऊपर तक आदमी में अगर टिके हे तो आदमी की जिंदगी हे, और अगर कहीं प्यार मया नाम की चीज टूट गे तो आदमी के जीवन हा किसी भी प्रकार के काम के नहीं कहि देवा, शून्य है कहि देवा। तो अभी मनोज आदिले जी मन आप मन के जो समक्ष अपन पूरा जीवन की निचोड़ ला रखिन हवय कहि देवा, और ये निचोड़ ला आप मन सीजी मैना चैनल के माध्यम से देखत हवा कहि देवा। तो संगवारी हो, हमन अब मनोज जी से ये जानना चाहबो कि अपन जीवन यापन चलाए खातिर बर अभी ओमन का करत हवय, जेकर से उनकर जीवन यापन चलथे। मैं हा अभी कृषक सेवा सहकारी समिति घुटकू म एक लिपिक के रूप म कार्यरत हवं। उहाँ लिखा पोंछा के काम करथंव, ओही से मोर जीवन के दिनचर्या चलत हवय। तो आदिले जी, आप मन एक किसान भाई मन के सहयोग के लिए, उमन के काम काज ला करे खातिर बर, उमन के धान ला खरीद के, उमन ला चेक दे के बैंक तक भेजे खातिर बर कहि देवा, आप मन किसान के मदद करत ह कहि देवा, और हंसी खुशी जिंदगी जिए खातिर बर आप मन आम जन ला गाना सुनावत ह कहि देवा। ये बहुत बड़े सौभाग्य के बात कहि देवा कि आप मन अपन जीवन के इतना बड़े पढ़ाई लिखाई डिग्री ला कुर्बान करके आप संगीत के दुनिया में आए हो कहि देवा। तो मनोज आदिले जी, हमन सुने हन और देखे भी हन कि देखिए आप मन फ्लूट यानी कि बांसुरी भी कभी कभी बजा देवा। तो ये बांसुरी बजाए के आप ला कैसे मन में आइस कि यार मोला बांसुरी भी बजाना चाहिए? सही बात बताओं अपन मन के, तो अब बांसुरी एक ऐसे वाद्य यंत्र है जेन ह 10-20 रुपया से लेके दसों हजार तक मिलथे अउ एकदम आसानी से उपलब्ध हो जथे। तो एक बांसुरी ही एक ऐसी रहिस कि मैं हा गरीब परिवार अउ किसान घर के लइका हूँ, तो एक महंगा वाद्य यंत्र खरीदे के क्षमता हमर मन के नइ रहिस। तब बांसुरी मेला ठेला म मिल जत रहिस, अउ बांसुरी के धुन मोला अतका अच्छा लगय, तब मन म होवय के महूँ बजातेंव। तब बस प्रैक्टिस करत गएंव, अउ बड़े-बड़े बांसुरी वादक मन के बांसुरी ला सुनत गएंव, अउ बजाए के प्रयास करथंव। अभी तो बजाए ला पूरा नइ आवय, लेकिन मोला विश्वास हवय कि एक दिन जरूर बहुत अच्छा बांसुरी बजा लेहंव। तो आदिले जी, आप मन के विश्वास और आप मन के जो दिली सोच हे, तेकर हमन तो एकदम कायल हन कहि देवा, आप मन जरूर बजा लेहव, ऐसे हमला उम्मीद हे, काबर के आप मन के जो संघर्ष देखे हन और आप मन के जो लगन देखे हन, तो हमला ऐसे लागथे कि आप मन के लिए कोई भी ऐसे कार्य कठिनाई युक्त नहीं, जेला आप मन नहीं कर सकिया। तो मनोज आदिले जी, अब जो समय के गोठ बात के अंतिम छोर में एक आध ठी गाना हमर सीजी मैना के दर्शक ला अउ सुनाए के कोशिश करो। हाँ, अब छत्तीसगढ़ के रहवइया अन, त छत्तीसगढ़िया से संबंधित एक ठा गीत हवय। छत्तीसगढ़िया आंव जी, छत्तीसगढ़िया आंव ना, छत्तीसगढ़िया आंव जी, छत्तीसगढ़िया आंव ना। निचट अड़हा देहाती गंवइहा आंव जी, छत्तीसगढ़िया आंव ना, छत्तीसगढ़िया आंव ना, छत्तीसगढ़िया आंव जी, छत्तीसगढ़िया आंव ना। वाह, वाह, आदिले जी, अउ हमन ये गाना ला सुन के तो ऐसे लगिस हवय कि वाकई में हमन छत्तीसगढ़ में जन्म ले हन, अउ छत्तीसगढ़ में जन्म ले हन तो हमर जो छत्तीसगढ़ में जन्म ले के एक जो कालांतर हे कहि देवा कि एक उद्देश्य हे कहि देवा, ये पूरा होगे कहि देवा। तो आप मन आज के जो युवा पीढ़ी हे, ओकर लिए ऐसे का संदेश देना चाहत हा कि युवा पीढ़ी आपके मार्गदर्शक पे चले और कुछ मानव समाज के लिए करे, एकर विषय में कुछ बताओ। अब एकर विषय म हमर महान हस्ती मन बहुत कुछ ऐसे कह गए हवय, करे के जरूरत नहीं है। जउन कुछ भी अच्छा कहे हवय, बस ओला महसूस करय, ओला आत्मसात करय, शिक्षित बनय। अउ शिक्षा ही एक ऐसे चीज हवय कि जेन ह हर एक समस्या के उपाय छिपे हवय जेन म। अउ एक ठन बात मैं गीत सुनाए हवं अभी, मया पीरित। त मया पीरित के बंधना म तो संसार बंधाए हवय, हम सब कहीं न कहीं ये मया के डोरी म बंधाए हवन। त यही मया पीरित अउ शिक्षा ला बांध के रखें अउ अच्छा कर्म करें, अपन साथ साथ अपन माँ बाप, अपन गांव गंवई, अपन देश राज के नाम रोशन करें अउ अपन जीवन ला सार्थक बनावें। बस मैं यही निवेदन करहूँ आप सबसे। तो मनोज आदिले जी, अगर आप मन के श्रृंखला में अगर एक आध गाना और हो तो हमर सीजी मैना चैनल के लिए आप परोस दो। हाँ, अभी मोर एक ठन छत्तीसगढ़ी गीत डीवीआर चैनल म आइस हवय, मैं हा वो गीत ला सुनाना चाहत हवं। खोजय तोला ए हिरदय हा, खोजय तोला ए हिरदय हा, मन मा धीरज बंधा जा रे। तोला देखे बर नैना तरसे, अब तो तैं हा आ जा रे। तोला देखे बर नैना तरसे, अब तो तैं हा आ जा रे। आ जा, आ जा, आ जा हो। वाह, वाह, आदिले जी, ये गाना आप मन के जो हवय के शरीर के रोम रोम खड़ा कर दिस कहि देवा। और आप मन के साथ जो गोठ बात होइस हवय, तो एकर से हमर दर्शक बंधु मन प्रेरणा लिही और प्रेरणा लेके अपन जीवन में कुछ अच्छा करे के कोशिश करही कहि देवा। तो आप मन ला आदिले जी हमर सीजी मैना चैनल के तरफ से सादर नमस्कार। बहुत बहुत धन्यवाद, सादर प्रणाम।